सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पुनपुन किनारे पाटलिपुत्रा सैटेलाइट टाउनशिप बनत देश के दोसर बड़गर फिल्म सिटी। टोल टैक्स लेल बिहार में 50 गो सड़क के साथे 45 गो पुल के सर्वे के काम हो गए पूरा। जनवरी या दिसंबर में लेल जाए टीआरई 4 के परीक्षा, अक्टूबर में तारीख के घोषणा कर देवल जाए। भारतीय जनता पार्टी पंजाब में सभे 117 सीट पर अकेले लड़त चुनाव। बिहार विद्या साथी ऐप शुरू कर देवल गेल। अब 9वां से 12वां तक के लइकन 24 घंटा पढ़ाई के सुविधा मिलत। बिहार में मैट्रिक और इंटर परीक्षा लेल फार्म आज से भराए। कर्नाटक के मांड्या में एगो भिखारिन हुर उनीसा के मौत के बाद ओकर घर से 30 लाख रुपया बोरा में भरल भेटायल। मुख्यमंत्री सम्राट चौधरी के हेलीकॉप्टर विक्रमशिला पुल सर्वे में लड़खड़ा गए, बाद में संभरल। बीपीएससी के परीक्षा नियंत्रक रमेश कुमार सिंह एगो लोकोक्ति कहलन, हाथी चले बाजार कुत्ता भूके हजार, बाद में जतौलन खेद, बाकी मुख्यमंत्री कर दिलन उनका निलंबित। चीनी के बाद प्याज और लहसुन भी आदमी के रोबावत, दाम तेजी से ऊपरे चढ़ रहा है। अमेरिका ईरान तनाव के बीच महंगाई बढ़ल। ईरान होमरूस से कुल 45 गो टैंकर के काली सूची में डाल दिलक। गिन्नी में कूड़ा के पहाड़ ढहे से 30 आदमी के है मौत के खबर। लइकन लेल सोशल मीडिया बैन कर सका है न्यूजीलैंड। बलूचिस्तान में सेना पर हमला, 6 सैनिक के है मौत के खबर। इटली के फेली एयरपोर्ट पर ऐसा तूफान आयल कि जहाज खिलौना लेखा एने से ओने उड़े लगल। कोच में कोचेश्वर महोत्सव शुरू। मगध मेडिकल में इमरजेंसी के मरीज के परिजन और गार्ड के बीच होल धक्का मुक्की। 31 सांसद बोध गया में बुद्ध के सामने कैलन नमन। डुंगेश्वरी पहाड़ी पर श्रीलंकाई श्रद्धालु बड़ी संख्या में पहुंचलन। लखीबाग में 18 किलो गांजा पुलिस के अलग जब्त, बाकी तस्कर हो गए फरार। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में भारत के अर्जेंटीना 5-3 से हरा के हॉकी से कर दिलक बाहरे। श्रीलंका के साथ दोसर का टेस्ट में भारत 503 रन पर पारी घोषित कर, जुरेल भी ठोकलन शतक। 21 गो पूर्व क्रिकेटर पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के स्वास्थ्य के लेके पाकिस्तान सरकार भी लिखलन चिट्ठी। प्रणेश बनलन चेस के चैंपियन। सिनसिनाटी ओपन के क्वीन बनल गॉज। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।